संगवारी मन ला राम राम। हमर संगवारी चैनल म आप मन के स्वागत हे। आजकल एक ठो भारी बीमारी शुरू हो गए हे गा। हमार देखत हव छत्तीसगढ़ के गांव-गांव म, शहर-शहर म, वो का बीमारी? अरे, मैं अपन लइका ले ना भारी ट्यूशन भेजत हव गा। हाँ, मोर लइका कोकरो लइका से कमी मत रहे। रोज वो बाबू अउ नोनी ले पूछथव, गणित के ट्यूशन करे, अंग्रेजी के ट्यूशन करे, भौतिक के ट्यूशन करे, केमिस्ट्री रसायन के ट्यूशन करे, बायोलॉजी के ट्यूशन करे, है ना? अउ ओकर बाद तो है ना, वो लइका के पाछू म ते ओकर ले कम मत पाबे, ओकर अतके हे, ओकर से जादेच पाबे, अउ कहते ऐसे पढ़, वैसे पढ़, ते काहे कम नंबर पाए? तो दिन भर खेलाए कुदाए में ध्यान हे, कुछ पढ़ाई में ध्यान नहीं हे, ते ओकर बाबू ले ते कैसे कम पा गए गा, ओकर नोनी ले ते कैसे कम पा गए जी, हैं? हमर नाक कटवा दे, ते ठीक से पढ़त नहीं हे। त अतका अतका ट्यूशन में पैसा लगात हव, देख तो कोचिंग में तोला भेजत हव, ओ फलाना नौकरी, ते कैसे, ओकर बाबू कैसे नौकरी ल पागे, तै कैसे नहीं पाथच, ओकर नोनी फलाना नौकरी ल पागे, तै कैसे नहीं पाथच, जा तहूँ कोचिंग जा। अरे मैं तो पैसा देहूँ गा बाबू, मैं तो पैसा देहूँ नोनी, जा ना जी, पढ़ ना जी। अउ लइका मन का ना आय बाय उनका बोल बोल के, अरे भारी भीड़ लग गए हे गा ये अइसनहा दाई ददा मन के। अउ लइको मन कथे, "दे न पैसा दे," अउ पढ़े जा रथे। अउ वहाँ कोनो लइका मन पढ़थे भाई, कोनो लइका मन पूरा जीव जान लगा के पढ़त रथे, है ना? अब फेल हो गए तो निराश होके, हताश होके बीमारो पड़ जाथे। काहे? वो फेर कही कि तै ओकर का कैसे नंबर नहीं पाए, तोर कैसे नहीं होई। अब आधा तो डरे डर में लइका के तैयारी नहीं होवत हे, आधा ओकर कंपटीशन में नहीं होवत हे। मैं ओकर ले कैसे आगे बढ़ूं, मैं ओकर ले कैसे ज्यादा पाऊं, मैं ओकर ले कैसे ऐसे हो जाऊं। तो संगवारी हो, कोई कोकरो ले आघू नहीं बढ़ सके, ये बात ला आप समझ लेवा। हर संगवारी हर अपने ले आघू बढ़ही। जैसे मोर दौड़े के क्षमता गा, 10 मिनट में 1 किलोमीटर दौड़े सकथव, तो मैं अभ्यास करके 5 मिनट में 1 किलोमीटर दौड़े के अभ्यास करिहौं। फिर ज्यादा अभ्यास कर लेहें तो 2 मिनट में 1 किलोमीटर ला दौड़े के अभ्यास कर लेहें, तो मैं अपने से तो आगू बढ़िहौं गा। नहीं, मोर फलनवा जेन संगी हे, तेन ह तो 1 मिनट में भाई 1 किलोमीटर ला पार कर लेथे, तो महू करना। अब मैं तो 10 मिनट में ले दे के पार करे सकथव, तो मैं तो हफर के मर जाहूं गिर के गा, ओकर मुकाबला करिहौं तो अपन मुकाबला अपन से पहली करना है। अउ तोर लइका के कतका क्षमता है, तोर लइका हर का सोचत हे। हो सकत तोर लइका नौकरी करे के मन नहीं होहय, ओकर खेती किसानी करे के मन होहय, अउ बढ़िया खेती किसानी कर ले है, अउ तो ओकर जबरन भेजत हे कोचिंग मा, कोच कोच के, कोच कोच के, अरई दे दे के, अउ लइका गरियार बरोबर तहाँ एती लोती ढुलकत हे, अउ जाके तहाँ मटरगश्ती करत हे, गुपचुप खात हे, ओला देखत हे, ओला देखत हे, ओका लिख के देथे, ओका मोबाइल में देखत हे, ओका लंग व्हाट्सअप खेलत हे, हैं? अउ घर मा कहत मैं बढ़िया पढ़ाई ले करत हूँ, काहे? ओला तो मने नहीं हो करगा। हाँ, तो संगवारी हो, मैं सब दाई ददा मन लंग हाथ जोड़ के एक ठो बात कहत हूँ कि अपन लइका ला जबरन मत करा। ओ लइका लंग बैठ के ये बात ला पहली समझ लेवा कि ये तुहार लइका के कतका कन दिमाग हवय, अउ कोन विषय ओला अच्छा लगथे, कोन काम म ओला बड़ा प्रेम लगथे, अउ कोन बूता ह ओला सुहाथे, अउ कोन काम करे ओला बड़ा निक लगथे, अउ ओही म अपन पैसा कौड़ी के लगाहा ना, तो तुहार लइका मन ओही क्षेत्र म आगे बढ़ जाएगा। बहुत कन क्षेत्र है आगे बढ़े के। हाँ, एक लइका रहिस, मैं आप ल बतात हूँ, ओकर पिताजी ह ओला कलेक्टर बनाहूँ कहिके नान पान से ओला ट्यूशन में भेजे। अउ लइका छठवीं कक्षा पढ़े तहाँ रोए लागय ट्यूशन में जाए तो, मोर मन नहीं होथे, मोला जबरन भेजत हे, मैं फलाना स्कूल में नहीं पढ़े सकम, मोर मन न होबे नहीं करत हे। अब ओकर दाई ददा रहे तेन हर ओला मार मार के, गारी दे दे के, कोचक कोचक के ओकर लंग कहवातिस, ओकर ममा लंग, ओकर भांटो लंग, ओकर भैया लंग, ओकर पड़ोसी लंग, सबके आघू म कहि कहि के ओ लइका का बड़ा, ओ लइका के दिमाग खराब हो गे गा। अब वो लइका ह 12वीं पास करे के बाद देन पैसा कहिके चल दिस कोचिंग करे, है ना, घर के मन लंग ले लिस पैसा। अब भइगे साल भर तक के बढ़िया फेर हाई में काट दिस, हाँ, घूम फिर के, एती ओती करके, ओती ओती करके, नाना प्रकार के खर्चा करके, अब पूरा मजा लिहिस एकदम ससन भर, पाय जी हम छुटकारा। अब ओकर ददा ह जब पता पाय तो हार्ट अटैक होके मर गे। अब मरिस तो काकर गइस गा? वो लइका के गइस कि ओकर ददा के गइस? तो लइका ह समझाइस अपन दाई ला, मैं ह तुला कब के कहत रहेंव कि मैं नइ बन सकंव कलेक्टर, मैं हर एक कबाड़ी के धंधा बढ़िया करे सकिहंव, अउ मैं यही में बड़का पैसा कमा ले हंव, तुन काहे फिकर करथव? तब ओकर दाई ह कहिस आखिरी म, ले बबा, जेन तोर मन तेन कर। अब वो आदमी हर कबाड़ से जुगाड़ करके कई ठो चीज बना दिहिस गा। अब आविष्कारक कहलाए लागिस तहाँ ओहर, ओकर जेन बनाए सामान है ना, बड़ भी कीमत म वैज्ञानिक मन खरीदे लागिस, ओकर अलग-अलग कंपनी खरीदे लागिस। अउ वो है ना, कबाड़ ले जुगाड़ कर करके, है ना, अउ कबाड़ो खरीदे, कबाड़ ला छांट लेवे, अउ फिर बड़का कबाड़ी वाला बन गे, अउ अरबोपति वाला कबाड़ी बन गे। वो दूर-दूर देश के, बड़े-बड़े देश के टेंडर उठा लगिस कबाड़ी के, रेलवे के टेंडर उठा लगिस, हवाई जहाज के टेंडर उठा लगिस, तोपखाना के टेंडर उठा लगिस कबाड़ी के। अउ अतका पैसा कमा लगिस, अउ अतका बड़े कंपनी खोल दिस ओहा के ओकर कंपनी म हजारों आदमी आज रोजगार लेथे। अउ त वही ना अपन लइका ला जब पढ़ात रहिस त समझाइस, देख नोनी बाबू हुआ, जेन तोहार पढ़े के मन तेन पढ़िहा, मैं कहिहों तेकर सेती मत पढ़िहा, है ना? तो ओकर एक बाबू ह कहिस कि मोर ना पढ़े के तो मन बहुत है, मैं बहुत बढ़िया पढ़िहौं, पर मैं नौकरी नहीं करौं। अच्छा, त मत कर भाई। वो लइका भी पढ़िस, ओकर काम धंधा ल संभालिस। अउ नोनी कहिस, मैं पढ़ के ना, मोर इच्छा है कि मैं कलेक्टर बन जाऊं। तो ओकर नोनी है ना, पढ़ के अपन कलेक्टरो बन गइस। उनकर घर म रोज पूजा पाठ होथे, बड़ सुखी परिवार हे। अउ रोज 1 घंटा माई पिल्ला बइठथे, कतको कन काम रहे तब बोले रोज के रोज 1 घंटा समय निकालथे। अउ बढ़िया हिल मिल के गोठियाथे, जेन उनकर समस्या हे नोनी बाबू के, उहू ल बताथे के आज ओकर बाबू के मन ह कुछ अंते तंते भाग गे, तो उहू ल बताथे कि मोर मन जैसे जैसे आज होत रहिस हे, तो का करे जाए। तो नान नान बात म गा, हर पेट के बात ल ओकर लइका मन गोठियाथे, हर अपन समस्या के बारे में गोठियाथे, चाहे वो शरीर के समस्या होय, चाहे वो मन के समस्या होय, चाहे वो कुछ काही के समस्या होय, चाहे ओकर संगी के समस्या होय, चाहे ओकर संगवारी के समस्या होय, चाहे ओकर हित मित के समस्या होय, चाहे ओकर सपना के समस्या होय। आ सपना म का का ना गड़बड़ सड़बड़ सपना ही तेनो ल अपन घर म गोठियाथे। तो ऐसे करके ना ओकर घर ना बड़ सुखी संसार हो गइस गा। ओकर लइको मन प्रगति करत हे। तो हमार जतका जवरिया भाई मन हे ना, आपो लंग एक बात के विनती हे कि आप अपन लइका बच्चा मन ला समय देहे करा, बैठे करा, आधे घंटा बैठ ले करा, अउ आधे घंटा बैठ के ना लइका मन ला उनकर बारे म, अपन बारे म गोठियाए करा, अपन विचार बताए करा, उनकर विचार पूछे करा, उनकरो सलाह माढ़ा ले करा, अउ सबके सलाह माढ़ जाहे ना गा, त जरूरी नहीं कि सबके लइका नौकरीच करे। अउ खेतो खार भी बड़ कमाई हे गा, खेतो खार उन्नत होथे, नान नान चीज म बहुत बढ़िया होथे। घर परिवार सुग्घर रही ना, प्रेम रही, आपस म गोठ बात बढ़िया रही, आपस म अच्छा बात रही, सुनता सलाह रही, अउ सुनता सलाह से जब कुछ काम ला करत जहा ना, तो वो कई गुना मेहनत होथे गा। भारी मेहनत फिर आदमी करथे अपन मन से, हाँ, खुशी खुशी मेहनत करथे। अउ जब खुशी खुशी मेहनत करथे अउ मया लगा के मेहनत करथे अउ मन प्रेम लगा के जब मेहनत करथे ना, तो ओकर सफलतेच मिलथे ओला, कभू असफल नहीं होवय। हाँ, अउ ओकर दाई ददा ही ओकर हीरो बनय भाई लइका मन के, अउ दाई ददा मन के हीरो ओकर लइकेच मन बनय। अउ मोह ममता म आके ना ज्यादा लइका मन ला बढ़ाए चढ़ाए मत करे करा, उनकर गलती ला ना समझे करा अउ प्रेम लगा के समझाए करा। लइका के रास्ता भटकत हे ना, त ओला प्रेम लगा के समझे करा अउ समझाए करा, त ओहू लइका रास्ता म आ जाथे। ऐसे न कोनो रास्ता नहीं है जहाँ से लइका वापसी नहीं आ सके, है ना, अच्छा हो सकत हे। तो आज से जतका झन संगवारी मन हमारे ये बात और संवाद सुनत हा, उमन एक बात जरूर करिहा, अपन घर परिवार ला सुंदर बनाए के ये पहली फार्मूला कि हम अपन घर परिवार म समय दिही। अउ खुल्ला मन से समय दिही भाई, अउ खुशी खुशी समय दिही, अउ बैठ के जुर मिल के गोठियाई बतराई, हंसियो मजाक होई, अउ कोई बात, कोई लइका बच्चा मन कुछ कहि दे या हमन लइका बच्चा ला कुछ कहि दिही, तो ओला दिल से मत लगाहा, ओला ठेसना मत बना लेहा, ओला घाव मत बना लेहा, है ना? तो रोज के रोज ना अपन थोड़कन झाड़ू बुहारी कर ले करिहा, अपन घर परिवार के अंदर में कोई गंदगी मत जमाए, त भगवान है ना अपन मन के वहाँ आके वास करथे। लक्ष्मी माता भी आके वहीं वास करथे अउ सरस्वती माता भी वहीं आके रुकथे। कथे, "ये परिवार हा मोला बड़ पसंद आ गए हे, मैं इहेच रहिहौं, इहेच रहिहौं," कहिके। तो अउ गणेश भगवान तो बिल्कुल कथे, "हाँ, यहीच परिवार है ना, मैं मोर रहे के लायक हावय," कहिके। तो उमन आए लगथे, खुद आए लगथे गा। तो सरस्वती भी आए लगथे, लक्ष्मी भी आए लगथे, गणेश भी आए लगथे, अउ ये सब आके ना हमार परिवार ला अउ बढ़िया बना देथे गा। हाँ, सबके सहयोग मिल जाथे, आशीर्वाद मिल जाथे। हाँ, अब देखिहा तो करके अपन अपन घर मा, एक काम करिहा, एक साल करके देख लेहा, अउ एक साल में ना तुंहर घर में खुशहाली नहीं आए, तो मोला बद्दी देबे, अउ मोर बात ला मत मानबे काल ले। अउ कहिबे, "ते रास्ता बताते मैं चलेंव गुरुजी, तो वो मोर घर में खुशहाली नहीं आई।" पर भाई, ईमानदारी से करबे, झूठ लबारी मत करबे, हैं? अउ अंदर मा कुटच्ची भर के अउ बाहर मा लइका लंग मीठ मीठ गोठियाबे तो लइका समझ जाए। तो ईमानदारी होके अउ भाषा ला थोड़ा नरम करके अउ अपन प्रेम लगा के अउ खुल्ला मन से भाई, हाँ, अभ्यास तो कर जरा। देख तो रोज के रोज तोर घर के सफाई हो जाए, बढ़िया सुंदर हो जाए। हाँ, नहीं होय त बताबे न मोला। देखिहौं कैसे नहीं होत हे, कहाँ गए कमी रहि गे, कौन बात में चूक रहि गए, कहाँ थोड़ा मने कमी हो गे, अउ का बात में झगड़ा मात गे, अउ का बात लइका के समझ में नहीं आई। मिलजुल के बनाबो न गा, सब मिलजुल के सुंदर बन जाए। घर बनही सुंदर, त हमर पड़ोसी सुंदर बनही, गांव सुंदर बनही, समाज सुंदर बनही, अउ सब अच्छा हो जाएगा। हाँ, त राम राम भाई, फिर मिलबो।